रावण एकदम तैयार हे, हंसत भी हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मोर पीछे आप मन देख सकते हो कि दशानन के ये विशालकाय पुतला तैयार होथे। मैं अभी खड़े हों राजधानी रायपुर के WRS colony. WRS colony ऐतिहासिक दशहरा उत्सव मनाए जाथे हर साल। ये बार भी ये तैयारी जोर शोर से चलत हे। 110 फुट के रावण के ये पुतला तैयार करे जाथे। आज 23 तारीख के, 24 तारीख मतलब कल दशहरा मनाए जाही, तो एकर तैयारी आज जोर शोर से चलत हे। ये पूरा आज आप मन ला मैं दिखाहूँ कि तैयारी आखिर कहाँ तक होए हे अउ कतना कुछ तैयारी बचे हे, काबर कि कल ही दशहरा मनाए जाही। और WRS colony के दशहरा उत्सव तो आप सब्बो झन ला पता है, ऐतिहासिक रहिथे। हर साल यहाँ लाखों के जनसंख्या में लोगन मन उमड़थे और दशहरा उत्सव के आप मन देख सकते हो कि दशानन के ये पूरा 10 मुंडी तैयार होवत हेवे, पूरा युद्ध स्तर में चलत हे। आप मन देख सकते हो कि पूरा अभी तैयारी चलत हे, अभी आँखी के, अभी मुड़ी के, अभी काम पूरा चलत हे। रावण के अलावा कुंभकर्ण, मेघनाथ के भी पुतला तैयार होथे। अउ सबसे खास बात ये रहिथे कि यहाँ के जो फटाका जो रहिथे, बिल्कुल एकदम देखे के लायक रहिथे। यही कारण है कि हर साल लाखों के जनसंख्या में लोगन मन यहाँ उमड़थे अउ ये WRS colony के दशहरा उत्सव के आनंद लेथे। आप मन देख सकते हो कि ये पूरा अभी तैयारी चलत हे। मशीन सुबह 7 बजे मैं पहुँचे हों अउ ये पूरा तैयारी यहाँ चलत हेवे। पूरा लोगन मन पूरा देखत भी हे कि तैयारी का हे। अउ ये जो 110 फुट के जो मैं आप मन ला बतात हों, ये भी तैयारी होवत हेवे। ये आप मन देख सकते हो कि हाथ अउ पूरा सिर के ऊपर वाला भाग तो यहाँ है, बाकी जो पेट के नीचे वाला जो है, वो आप मन ला यहाँ से देखे बर मिली। ये WRS colony ground है, जो हर साल ऐतिहासिक होथे। अउ आप मन देख सकते हो कि पूरा काम अभी युद्ध स्तर में चलत हे। तो संगवारी, आप मन देख सकते हो कि रावण के ये पुतला, हाथ गोड़ पूरा तैयार होवत हे। मुड़ी तो तैयार होत रहिथे, हमन आप मन ला दिखा हन। अउ ये काम अभी युद्ध स्तर में चलत हे। आज के दिन हे, ओकर बाद कल शाम को रावण दहन करे जाही। आप मन देख सकते हो, पूरा कारीगर मन यहाँ लगे हुए हे युद्ध स्तर में। अउ ये रावण के पुतला, रावण, कुंभकर्ण, मेघनाथ, ये तीन झन के पुतला तैयार करे जात हे। 110 फीट के ये रावण रही। आप मन देख सकते हो कि मुड़ी तो वो तरफ बनावत रहिस हे कारीगर मन ह, अउ ये जगह पूरा तीनों के पुतला तैयार होवत हेवे। हाथ गोड़ पीछे में हवय, आप मन देखे हो। लोगन मन से ही बात करबो अउ जानबो कि तैयारी अभी कहाँ तक बचे हे अउ कहाँ तक अभी होना बाकी हे, अउ ये बार का कुछ खास होने वाला है, कतना कारीगर लगे हे, ये जम्मो चीज ला मैं आप मन ला दिखाहूँ मैं हा। तो कारीगर भैया हमर साथ हे, ओमन बताही कि तैयारी कब से हे अउ का का तैयारी बचे हे। अभी पूरा काम हो चुका है, रावण के सिर्फ आँख वाँख खोलना है, मूछ वूछ बनाना बाकी है। हाँ, हाँ। और मोर दोस्त मन है, पेंटर मन भी आने वाला है। और मैं का है, मैं सवेरे से आके सब तैयारी करत हूँ मैं। हाँ, हाँ। मेघनाथ और कुंभकर्ण ला मैं अच्छा, तो कतना कारीगर लगे हुए हे यहाँ ये सब बनाए बर? 25 कारीगर है एकर पीछे। हाँ। 25 का, पिछले वो कई साल से मन काम करत हैं ना। हाँ जी, बताइए, दशहरा उत्सव इस बार क्या कुछ खास होने वाला है? 110 फुट है। हाँ, 110 फुट का बनाया गया है। और यहाँ की जो आतिशबाजी है, वो भी देखने के लायक रहेगी। जी, और फटाके को लेकर जो हमेशा चर्चा होता है, वो इस बार कैसे होगा? कहाँ के जो, मतलब ऑपरेटर जो आ रहे हैं, फटाके को जो ऑपरेट करेंगे, इसके बारे में बताइए। फिर जैसे हर साल होता है, उसी साल के अनुसार होगा। हाँ। पर थोड़ा सा आचार संहिता के कारण जी, जी। थोड़ा सा फर्क पड़ेगा। हाँ। हम लोग यहाँ आज 53 साल हो गया अच्छा। दशहरा उत्सव मनाते हुए। हाँ। और इसको जो मूर्तियाँ वगैरह, स्टैचू वगैरह जो है, हाँ। बनाने के लिए बंगाल खड़गपुर से कारीगर लोग आते हैं। कहाँ से? बंगाल खड़गपुर से। हाँ। हाँ। वो आते हैं, उनके द्वारा मतलब पूरा मूर्तियों का निर्माण किया जाता है। संगवारी हो, आप मन जाने हो कि दशहरा उत्सव के जो तैयारी है, अभी कहाँ तक पहुँचे अउ कतरा होना बाकी है। सबसे बड़े बात ये रहिथे कि WRS colony में तो हमन ला बड़े मूर्ति देखे बर मिलथे, संगे संग यहाँ के जो फटाका रहिथे, वो देखे में भारी दिलचस्प रहिथे, काबर कि अइसन रंगीन रंगीन फटाका देखे बर मिलथे, जेकर हम कल्पना नहीं कर सकन। अउ ये फटाका ह पूरा रायपुर शहर में दिखथे। यही कारण है कि एला देखे बर, रावण ला देखे बर, दशहरा उत्सव मनाए बर लोगन मन के भारी भीड़ उमड़थे। तो संगवारी हो, मिलथों अउ नवा वीडियो के संग। आप मन जरूर आहू WRS colony Dussehra उत्सव मनाए बर। तो मिलथों अउ नवा वीडियो के संग। वीडियो पसंद आही तो लाइक करू, सब्सक्राइब करू, नहीं करू तभो चलही। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब्बो झन ला दशहरा के गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं। जय माता दी, जय छत्तीसगढ़।